नमस्कार, हरिओम, जय महादेव जी। आप हैंग भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, आज आपरी सेवा रे मो अण एसपीजी यूट्यूब रे मंच थ्रू आप पहले दिन बात सुणी ही, वा बात ही वहम रो भूत। यानी जको आदमी आपरी सोयों हूँ डरे है नी, उण आदमी रो डर कोई नी मेट सके। तो उण बात रो ओ भाग नंबर 2 है। भाग नंबर 1 तो आप सुणियो ही वेला, अगर आप नी सुणियो है और आपरे आगे वो भाग नंबर 1 नी आयो है, आई बटन रे मो लिंक दियोड़ी है और वीडियो एंड स्क्रीन रे माथे लगावड़ो, आप देख लीजो। डिस्क्रिप्शन रे मोय लिंक भी दियोड़ी है, उठे जान भी आप वीडियो ने देख सको। तो दोस्तों, बाबो लाटे रे मो हूता हा। दूसरे गांव रा लोग जका हेंदा हा, बे हेंदा कीकर हा, बाबे रे बेटी परणावड़ी उठे भाई सैण हा। वे द्वारका जी जावता और बाबे ने कह्यो, बाबा थे ही हाल जाओ। कह्यो, मारे लाटे रुकालो कोनी कोनी। कोई दूसरो आदमी उठे आयो, गरीब आदमी हो, उणने 2 रुपयो रो लालच दे और लाटे रे मो हुणा दियो। बाबो घरों वगर पूछे ही द्वारका जी गया परा, कणी कह दियो कि द्वारका जी जाओ जणो बिना पूछे जावणो, घरों ने कहन नी जावणो। तो धर्म अच्छो वे। अरे भगवान श्री कृष्ण ही रण छोड़न भागा, जद तो रणछोड़ बाज्या। तो बिना पूछे जावणो जद धर्म ज्यादा वे। बाबे एक गरीब आदमी ने उठे आपरी जगह उण मोसे रे माथे बैठा दियो और आप भाई सैण रे हाथे द्वारका जी गया परा। उण आदमी ध्यान को दियो नी, बाबे रो होको पड़्यो, पीणो हरू कियो, पीतो पीतो ने नींद आ गई, लाटे रे मो आग लाग गई। लाटो जळन राख हो गयो, गांव रा लोग उठे आया, उण लाटे ने नी बसा सक्या। वांसड़ों अठी अठी फोरियो जणो बा उण गरीब आदमी आली लाश हाडकियों बारे निकली। गांव रे लोगों, बाबे रा बच्चों, बाबे री घर री स्त्री, सब लोगों उण हाडकों ने देख्या, कह्यो, बाबो तो बळन राख हो गया। कोई बात नी, आप हैंग गांव रा को ज्यों करो। गांव रो मिनखों भेळा हो और दिन निकला दियो, गंगा जी मेल दिया, लारे ब्याव तेवड़ दिया, एडो करा दियो। थोड़ा दिनों होग भंगा दियो, बाबे ने तो बिल्कुल पौंतर ही गया। बाबो तो द्वारका जी गियोड़ा हा तीर्थ करने वास्ते। 6 महीनों बाबो पासा आया, गांव रा लोग तो देखे जणो भिड़के, यानी बाबे रो रूप हो जको एक अलग तरह हो। बाबे रे माथे रे मो बाल एक ही कोनी, बाबे रे गले रे मो मोटे मणियों री माला पहरियोड़ी। एन बाबे ने देखते ही गांव रा लोग तो थर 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 कांपण ढूका, धूजता धूजता घरे गया। गांव रे मो हवा फैले ज्यों बात फैला दी, कह्यो बाबो भूत हो गया, जके में कोई फर्क नी है। 6 महीना पहला बाबो गया, बाबे रो तो होग ही भंगा दियो। एन केवे भूत तो 6 महीना पसे वे, पहला कदे होता। ठीक 6 महीना होया है, बाबो भूत हो गया। गांव रा हेंगो या बात हुणी, लुगाइयों ने ठा पड़्यो, सब डरे। अब देखो, जठे बा बात छोड़ी, उठूं आप शुरू करो। गांव रे लोगों मन रे मांय विचार कियो कि वो न मती वो, टाबर डरे, लुगाइयों डरे, एन और ही क्यों बात करो, आपे आप डरो। बारे एकलो तो जावणो ही कुहारे। आपे यूं करो, गांव रा हेंग मिलन बैठ बात कर लो। एन भोपो लावो, भोपो लान बाबे ने खिला दो। और खिला दो, बाबो दुख देवता रह जावे। कोई भले आदमी मोय बैठो, कह्यो भाई ओरी औलाद बैठी है, छोरा बैठा है। बाबे रे लड़कों ने जान बात करो। बे लड़का ओ काम में सहमति दे या नी दे, ओपे परबा रू काम कीकर करो? कह्यो भाई परबा रू काम तो नी करो, पण बाबो तो भूत है। काले सोरा तो कह दे कि मैं तो अण काम में थोरो हाथ नी दो, तो अपने तो काम करनो पड़ी। खर्चो उठाओ गांव रा, कोई गांव रा अण भूत हूँ डरन थोड़ी वही जे, भूत ने तो खिलानो पड़ी सा। तो कणी कह्यो हालो आपे ओने घरे जान छोरों ने बात करो। अब बाबो उण बाळे रे मो बैठा, लुगायां बा गांठ न रोटियां न केई उठे ओलण घणी पोंतरी। आपरे घराधणियों रे लेन जावती न डरती पासी आई, बो भोजन तो उठे ही हो। बाबो कड़का काढे, टेम री दो रोटी न गांठ न जीम ले धाप न जीमण ने हुराड़ा घणा ही हा। बूढ़ा मिनख हा, पुराणा मिनख हा। अठीने बे बाबे रे घरे गया, गोम रा हैंग भेळा होन। छोरों कह्यो रे, आज आप गोम रा हैंग भेळा होन कीकर आया? बाबे रे उण लड़के ने कह्यो, मूबी ने, म्हे यूं आया, थारे पिताजी हो गया भूत, बाबो भूत हो गया। एन मुओड़ों रे गना कोई है कोनी, बे दुख मोने दे तो बे दुख थोने भी दे सके। तो मोरो कहणो मानो तो बाबे ने खिला दो। एन दुख देई, थे नी खिलाओ, भेळा नी रहो तो पछे म्हे तो मोरो काम करों। अब सोरों मन में विचार देख्यो कि भाई बाबो भूत हो गया, तो बोरे कहूँ गनो है, काले मोने भी दुख दे सके। सोरों गांव वालों ने कह्यो, भाई म्हे थोरे हाथे हों, एन खर्चो तो म्हे एकला उठावों नी, म्हे थोरे हों भेळा। गांव रों कह्यो रे भेळा रो थे, खर्चो तो वंटायो दीजो, कईं कोनी, खर्चो म्हे आप ही उठावों। गांव रा सब मिनख भेळा हो, एन एक एड़े भोपे जी ने लाया। भोपो जी बहुत बड़ा प्रख्यात हा, लोगों रा भूत काढ दे और लोगों रा दुख। भोपो जी कहूँ एक तांत्रिक विद्या रा बहुत बड़ा जाणकार हा, बहुत अच्छा तांत्रिक विद्या रा जाणकार हा। गांव रा सब जान हाथ जोड़ प्रणाम किया, कह्यो, भोपा जी, मोरे गांव रे मों कोई भूत है और उण भूत ने खीलणा है। भोपे जी कह्यो, खील द्यो, ओ इज म्हारो काम है और मैं तांत्रिक जाणूं, थे तो खीलण री बात करो, मैं डबी रे मों बंद कर दूं। गांव रों कह्यो, वाह भाई वाह, ओढ़ावणी हकरी करो और थे भूत ने खील दीजो। एक जणो बोलियो, थे करो ही, ए तांत्रिक नी देखा देखी करो हो कि हीखोड़ा हो, हाज ना कियोड़ी है? कह्यो रे, मैं रात रा 12 बजे मसाणों में जाऊं और सुबह 4 बजे पासो आऊं। मैं तांत्रिक विद्या री हाज ना करूं, बाकी थे थोरे छूटा। अब उण तांत्रिक भोपे जी कईं कीनो, आपरो वा जको घोड़ी लीनी, घोड़ी लेन घोड़ी रे माथे हंज किया और हंज कर एन उठूं रवाना हो गया। अब गांव वाला रे हाथे हाथे तांत्रिक विद्या रा जाणकार एन गांव रे मों उठे आया। लोग आवे जकई, हाँ, बाप जी ने प्रणाम करे कि बाप जी पधारिया, भोपो जी आया, अपणे गांव रो दुख काट देई। एन बहुत अच्छा जाणकार है तांत्रिक रा। बैठाया, पाणी बीजो पायो। रोटी? के रोटी पहला नी जीमूं तो, रोटी थोरे गांव रो ओ जको भूत है नी, अण भूत ने खील, उणे पसे मैं रोटी जीमूं, पहला मैं रोटी नी जीमूं। तो भूत है कठे? उण तांत्रिक पूछ्यो कि भूत नाडी री पाळ। अठे कोनी? के ना, अठे नहीं है। तो हमें जेज मत करो, गांव रा हैंग भेळा हाल जाओ, एन अठूं नाडी री पाळ हाल जाओ। तो हालो, अब भोपो जी तो चढ़ोड़ा घोड़ी माथे, गांव रा लोग हैंग पाळा। भोपे जी ने कह्यो, कईं लेणो? के हाँ, लेणो तो है ही। थे थोरे चारेक मण मेंदो लो रो, दो चारेक पीपा घी रा लो रा, एन होवण भादरो चढ़ा दो। उण नाडी रे पाळ माथे हगड़ो हीरो बणा दो। एन उण भूत ने खीलियो पसे नगरी ने उठे हैंगों ने बुलान जिमावणा पड़ी। जद बोने विश्वास आई कि भूत वाकई में हमें निकल गयो। ईं बोरो डर को भागे न। हमें देखो, एक जणे रे खमो मोडड़ो वे तो भार हलो आवे रो। घणा जणों रे खमो मोडड़ो वे तो भार को आवे, नी तो हर कोई काम होरो वे। गांव रे मुद्दो उठा दियो के ले ले मैदो। अब खोंड ले ली, मैदो ले लियो, कड़ाव ले लिया। अब हीरो बणे जको सामान हैंग ले लियो। काजू, किशमिश, दाखों, बादाम, पिस्ता सब ले लिया। अब उण नाडी रे पाळले माथे हकरी जगह दे हमी, एन उठे कड़ाव रा भाटा मेल्या है, आग लगाई है, एन कड़ाव चढ़ा दियो। तांत्रिक कह्यो, भाई मैं तो पढ़ूं विद्या, थे बणाओ हीरो। और हीरो जीमणे वास्ते हैंग गांव आणो चाहिजे, बसियो ही लारे रहणो नी चाहिजे। गांव रो मिनको कह्यो, बापजी थे भूत ने खीलो, पछे मैं गांव बुला देऊं। अब दो जणा ने हेलो कियो कि थे जाओ गांव रे मों बीणो न ढोलक लेन आओ रा। क्यों? क्योंकि वठे भजन करना पड़ी। भजन बीजा गाओ जणो पछे भूत अब काबू करो, भूत ने खीलो जणो कूकी वो। लोगों तक आवाज जाणी नी सीजे उणी, थे तो भजन कियो जावो। बीणो मंगा दियो। अब भोपे जी रे तो आसण एक साइड में कर दियो अच्छो। गांव रा लोग एक अलग जाजम रे माथे बैठा, भोपो जी रे लारे। अब भोपो जी आपरे मंत्रों री हाजना हुरू कीनी। भोपे जी रे कने घोड़ी ही, घोड़ी ने पाड़ एक जगह बांध दी। अन भोपे जी ने ठा हो घोड़ी भड़की अठे बीणो बाजियो जणो। कहूँ कीनो, पग हा पगों रे दो दो तोड़ा बांधिया। हेन तोड़ा बांध ने सेटी यूं तोण परी न खीलियों रोप दी मों काबू। घोड़ी पग ही आगे पाछा फोर नी सके। घोड़ी ने काबू कर दी उठे। वाह भाई, गांव वालों कीना भजन हुरू, भोपे जी करियो आपरे तांत्रिक हुरू, एन कोमड़ो हालण ढूको। अबे भजन वाज्या न बाबे रे कोनों में आवाज गी, बाबो उण वाले रे में लुकोड़ा बैठा, गांठ न रोटी कोंदो न मो जीमता। अब उण कहूँ के मादलिया पर तो वो हीरो बणान पसे बे बैठा गांव वाला, हीरे री सुगंध आई न भजनों री आवाज हुणी। बाबे मन में विचार कियो रे, ओपो बिनो संगत तो अधूरी है। ओपे जाओ जणो संगत पूरी हुई। बाबे बो यो माथो बारे काढ़ियो। उठे कई है के कोई सेठ लोग हा, बोने गांव रो माड़ी लेन आया रा। सेठ जी ना घणो दियो, मैं हालों कोनी, के नी हाली, थारे घर आगे भूत ने फटो करों मैं। जद सेठ जी कह रे, मारे घर आगे लान फटो मत करजो, मैं हाल जाऊं। सेठ जी तो जूता पहरोड़ा ही बैठा, फणो माथे बैठा, यूं ऊपर ऊपर जोवे आ के भाई भूत करो नेड़ो आवे। ज्यों ही बाबे उण बाले में आपरो माथो बारे काढ़ियो ने हेठों री नजर पड़ गई माथे। हेठ जी उण बाबे ने देख न उठूं सपल बे हाथों में लियोड़ा ई हा, हेर हाडी बारे कीना। गांव रा मिनख देखन कह्यो, रे हेठो ऊबा रो, इयो कीकर जावो, इयो कीकर जावो? सेठ जी के मौत आगे को मरीजे नी, हमें तो मैं घरे जायो ही ऊबो रहूं, पासली नी फोरूं। गांव रा देखियो रे भूत है कठे? ऊबा तो वो दो जणा ऊबा होया न बाबे ने देख्या, एन गांव वालों कह्यो रे ओ भूत आवे, बाबो तो भूत है न आज आपने खा जाई। गांव रा पूरा ही उठूं हुड़ी काढ़ी जको दे घरे। घरे आन मकानों रे मों वड़ वड़ एन मोली साइड हूँ होड़ा दिया काबू। लारे आई रो भूत आपणे। आप आपरे घरे जान हा लियो। अब उठे रिया तांत्रिक। तांत्रिक आपरे उण विद्या री हाजना करता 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 थोड़ी देर देखियो भाई, भजन बंद कीकर होया। लारे जोयो ने एक ही नी जाजम रे माथे, खाली जाजम पड़ी। तांत्रिक मन में विचार देखियो भाई, अठनू है गया कीकर? वो न मती वो भूत कोई मोटो है। तांत्रिक देखियो, तुम्हार तो देखो भूत है केड़ो। यूं ऊबा होन जोवे के हमें एक बाबो आवे, हाथ रे में तूंबी लियोड़ी, गले रे में मोटे मणियों री माला पहरियोड़ी, माथो किवड़ो उगाड़ो है जको ढोलक रो पींदो वेजो। तांत्रिक देखियो, ए मारिया, भूत मोटो है, ओ भूत अपने कब्जे आवे कोनी, ओ अपने मार दे। तांत्रिक आपरा बे किताबों ने उठे पाट ने वो है उठे ही रियो, कूद न दे घोड़ी रे माथे। एन बा लगाम ज्यों ही तोणी, अब घोड़ी तो स्यारों पगों बंधुड़ी, उठे बे उतावळ में पोंतर गया, खोली कोनी घोड़ी ने। बा ज्यों उण घोड़ी री लगाम खोसे, घोड़ी तो आगी पाछी होई जी कोनी, करे कऊं। तांत्रिक मन में विचार कियो रे, वो न मती वो भूत लारे पहुंच गयो न घोड़ी रो पूंछ झाल दियो। एन घोड़ी ने भूत हरकण दे नी, ई जी ओपो ओटो दौड़न जाईजे नी। अब हाथ जोड़न प्रार्थना करे रे बाबा, देव जूण में वो तो मोटो मंदिर बणा देऊं, और भूत वो तो थने बाखळा घणाई साड़ूं, थे एन घोड़ी रो पूंछ छोड़ो। अब बा घोड़ी कहूं एक बा लगाम घणी तोड़ी न घोड़ी आपरा पग हलाया नी, बे खीलियों भाव जोगो ही निकळ गई। बे खीलियों निकळी न घोड़ी दौड़न ढूकी। बे पगों रे मों अळूज अळूज न खीलियों लारे ऊंसी आ, एन तांत्रिक रे लारे गुदी रे मों तड़ाक तड़ाक जोर हूं लागे भसीड़। तांत्रिक देखियो रे भूत तो मोटो। ओ माथो आज फोड़े वगर नी रे, माथो फोड़ दे। बेते बेते हाथ जोड़िया रे, देवलोक में वो तो मंदिर मोटो बणाऊं न पुजारी मूं आप रेऊं। अन भूत वो तो घरे जाते पण हवा मणा बाकड़ा चढ़ाऊं। अब लारे तो कोणी कोनी। घोड़ी बे तड़पा घणा तोड़िया, बे अड़ू जड़ू बे तोड़ा टूटा न खीलियों लारे रेगी, लागणी बंद हुई। एन तांत्रिक रे जीव में जीव आयो। पण मंदिर बणावणो बोलोड़ो है, बाकड़ा सड़ावणा केवड़ा। सीधा उण गांव रे मों गया न अड़नू बाबो उठे आया न उठे गांव रो एक ही नी। बाबे ने ठा पड़ गयो, गांव रा आपो डरण ढूक्या। अब दिन मोन के तो गांव वाला रा मोळा आया रा, के दिन मोन मारा मोळा आया रा। गांव रे मों मिनख मर जाई। एन ओपे हजी घरे गया तो घर रो काळजो फाट न घरा जाता रही। वोन मती हमें हलीको करो, कहीं न कहीं घर भळता वो, आटे भळता वो जके कोई। लेकिन वो हीरो कड़ाव भरोड़ो है। कई दिन तो अपनो ओ घणो ही, ओ तो जीमो, ओ मैदो नोकड़ो, तीन तीन चार चार आंगळ माथे घी पड़्यो। गांव वाला तो हैंग ना गया, अटे बे तो कदी कड़ाव लेवण नी आवे है खुद। बाबे वो कड़ाव हीरे आलो भरोड़ो ही उनी रुखाळी हुरू करी है, दो ही टेम जीमणो हुरू कियो। हीरो धापो धाप बाबो जीवण में थोड़ा हुराड़ा हा, हीरो घणी जीमता। अब 2-4 दिन तो हीरो खादो, पण हीरो बेटो गंध उठण ढूक गयो। गंध उठण ढूको हीरो। बाबे मन में विचार देखियो रे, घर बळता ही होया नी। हीरो गंध उठ गयो, गांव रा गांव में गया तो कह तो बे मर जाई। एन काम तो ऊंधो हो जाई। ए मैं हूं डरे क्यों? कारण कहूं, मैं द्वारका जी जान आयो तो दर्शन करन आयो, मैं हाकरो हमो काम करन आयो, ए गांव रा मैं हूं डरे क्यों? वो न मती वो गांव में अपन नी जाणो, अपन कटे नी ओळखे उठ जाता रहो। जेड़े बाबे ने याद आई, मारे बेटी परणावड़ी है पाड़ले गांव। उठे जातो रहूं, उठे आला लोग मारे हाथे पछे द्वारका जी हालिया नी। उण गांव जातो रहूं, है, उठे लेरो लगाऊं, बाकी तो कई करूं। बाबे ने भूख लागुड़ी, है, सीधा जटे आपरे बेटी परणावड़ी ही, उण बेटी रे उठे गियोड़ा। अब बेटी रे उठे रवाने होया, उण दिन कहूं है कि पावणा तो घरे नी, बेटी न बेटी रे हाऊ घरे। वे दोई खेत रे मां निदोण करे। अर बाबो आपरे बेटी रे घरे गया, घर आगे जान हेलो कियो, घरे कोणी नी। सीधा ही जूता बारे उतारिया, गया आंगणे में। आंगणे रे मों एक ओडो पड़्यो। ओडे रे नीचे भैं रो दही हो, जको आंगूठो मों दाब्यो वे तो ही मतलब जाए कोनी, तो गाडो हो, जाडो हो। बाबे गांठ अन दही मिलान पीणो हुरू कियो। दो एक आतणी पी गया, ओडे रे कने बैठा डकार करे। अड़नू हाऊ आपरे बींदणी ने कह्यो, बाबे आली बेटी ने, के थू जा बेटा घरे जा सा कर लिया। वा उठूं सा करने वास्ते घरे आई। ज्यों ही बा घरे आगे आई, आपरे पिताजी आला पगरिया पड़िया देख्या ने एकदम डरी। कह्यो, अरे मारे पिताजी रा पगरिया न ए अटे आया कटूं, ए अटे लाया कण? ओ वो न मती, मारे पिताजी हैंग गांव रा ही के बाबो भूत हो गया न, बाबो तो भूत हो गया जके में कोई नी। अन वे मारे घरे आया। पण देखो तो खरी, इयो हळे एक अलबारी होन जोवे न बाबो डीगा घणा ही आव, इयो ऊबा होया न बाबे रो माथो देख्यो मोडो होड़ो न, अने बेटी तो डग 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 धूजण ढूकी, कह्यो, बाबो तो भूत हो गया। अरे बाबो खावे, बाबो खावे। करती करती सीधी खेत रे मों गी। बाबो देख्या रे बेटी मैं हूं ही डरे आ तो। बात कहूं है, बाबो खावे वो न मती वो गांव रे मों बात बीजी है। गांव रा मिनख आपों डरे क्यों? अब बाबे ही मन में विचार देख्यो, कटी जान लुको तो खरी है, मैं 100 बार बैठो कहूं वे। बाबो वणा आपरे बेटी रे घरों बारे निकल गया। बेटी दौड़ती दौड़ती हाऊ कने गी, जान भेटी खादी हाऊ रे छाती रे मों। बूढ़ी हरी ने हेटी पटक दी। और हाऊ कह्यो रे बींदणी हुयो कहूं के बाबो खावे। अरे बाबो खावे किन्ने, किन्ना बाबो? बाबो म्हारा है कठे? के आमणे घरे भूत हुणाया। बात कांई करे, गेली है? के गेली कहूं, हासी बात है। मने ठा है थारे सा लावणी कोई नी हुआ, थारे सा उगुड़ी है तो म्हारे कहूं म्हारी उगुड़ी है। कह्यो रे हाऊजी, मैं झूठ नी बोलूं, मने तो आयो बुखार। मैं हूं हमें निदाण नी वे। हाऊजी के गेली है, होळे होळे करे के नी? अब आ निदाण करे न कांई करे, वाढणो तो वे खड़ न वाढे बाजरी। कई तो माडे पे धूजती रे। हाऊजी कह रे, वोरी इयो कांई करे के मने तो हियो ताव आयो है, म्हारो नाम मत लो। घणा किया तो मैं हो जाऊं। अब ज्यूं ही सोम रा हाऊ न बहू घरे आया, बीनणी तो डरे हा निकले के भाई बाबो भूत हूं नटाया। हाऊजी मन रे मों थोड़ा जी डर नी बोरे और मन में विचार कियो, भूत भूत करे न थारे बाबो है कठे, मने बता, मैं देखूं भूत केड़ा है। कह्यो, मैं हूं तो देखीजे कोनी, थे जान देख लो कठी वे तो। अब कहूं है कि बाबो हमें जावे कठे, उण बेटी री 2-4 बीघा सेटी हो, बेटी री हाऊ रे बणावड़ो एक थेपड़ियों कर कर पींदो बणावड़ो। बाबो कहूं है कि उण मों बे थेपड़ियों काढ काढ खोगाल गेवड़ियों खोगाल रे मों जान वड़ गया। उण पींदे रे मों जान बैठ गया बाबो। वा उणे मों जान बैठा, दन री बदौनी टेम ही हाऊजी कह्यो, मैं जान, मेह आळो है माथे, मैं जान सोणा लेन आऊं री, बे थेपड़ियों लेन आऊं री। कह्यो, हाऊजी थे जाता रहो, मैं तो नी हालूं। अब देखो, बाबे रे बेवाण जी लीवड़ो हाथ में मोटो तगारो, थेपड़ियों लेवण ने जावे। एन उठे कांई है के बाबो तो उण पींदे रे मों बड़ियोड़ा बैठा। अब ज्यों ही उठे उण डोकरी वो हाथ घालियो मोय, डोकरी मोय हाथ घालियो अन बाबे वो हाथ पकड़ लियो। बाबे हाथ पकड़ियो अन डोकरी कह्यो, अरे कुण है? कि मैं फलाणो फलाणो हूं। एने डोकरी डग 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 धूजन ढूकी। डोकरी देखियो, बींदणी बात हासी करे, बाबो तो भूत हो गया। एन बे एने पींदे रे मों बैठा न हमें मने हाथ झाल दियो, मार दे। डोकरी डग डग धूजन ढूकी, थोड़कियो हाथ रो यो गुदी रे मों टलो दियो, डोकरी तो पड़ती फूके हा। बेवाण जी खत्म हो गया। बाबो मों उण पींदे रे मों बैठा। अठी अठी गांव रा मिनख भेळा होया न बात हुणी रे, होयो कांई, होयो कांई के बाबो भूत हो गया। अब बाबे रे हाथे ही बे 12 जणा गया नी उठे द्वारका जी। वे मिनख ही उठे आया न पूछ्यो, रे भूत होया कुण? तो उण जकी डोकरी खत्म हुई, उणने बींदणी कह्यो कि म्हारे पिताजी भूत होया। के थारे पिताजी जीवता भूत कीकर होया? के जीवता कठे? के थारे पिताजी जीवता ही है। तो ये जीवता है कठे? जीवता कठे कहूं, हमार महीनों भर पहला मैं द्वारका जी हूं भेळा भेळा आया। बाबे री लड़की जी की कहे थे गेली बात करो, म्हारे पिताजी गयो ने 6 महीना होया है। अरे भाई, 6 महीना नी होया है, थारे पिताजी तो गया द्वारका। के कण कह्यो? के मैं को म्हारे हाथे हाल्या। तो उण लाटे रे मों कुण बळिया? अरे वो बीजो आदमी हो, लाटे रे मों बळियो हो तो थोरे। वो तो उठे बीजो आदमी राखन गया, थोरे पिताजी तो म्हारे भेळा आया, महीनो होयो है, वे खत्म नी होया। बा लड़की कह रे, म्हारे पिताजी री लारे तो सोरियां रा ब्याह भी कीना है, खर्च कीनो है, गंगा जी जान आया है, म्हारे पिताजी ने लेन गया परा, थे को जीवता बैठा है। अरे गंगा जी लेगा किने? द्वारका जी थोरे पिताजी ने मैं लेन गया, जीवतो ने जीवता पासा लेन आया। एन थे गंगा जी घालिया किने? के म्हारे पिताजी ने। सब झूठी बात है, भूत है कठे थारे पिताजी बताओ। के म्हारे हाऊ जी ने खत्म अण पिंदे रे मोय कीने जो अठे जो। उण पिंदे रे आगे जान, बे द्वारका जी हाथे गया जको हेलो कियो के फलाण जी बारे आओ रा, क्यों लोगों ने परेशान करो, थारे मो विपदा क्यों हुई? उण टेम रे मो बाबो मों बारे आया। गांव रा लोग तो डग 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 हैंग धूजे। जका भेळा द्वारका जी गया बे 10-12 आदमी, वे कहते नेसा राखो, गांव रा डरो मती, है जीवता है, भूत नी है। के जीवता कोनी भूत है? के अरे भूत नी है, भूत है तो मोने सो खावता। अब बाबे ने कह्यो, बाबा होयो कीकर? होयो कहूँ घणो ही ऊंधो होयो। कीकर, कीकर कहूँ, एक तो ओ घाटो कहूँ मिटे, म्हारे बेवाण जी गया परा। मैं बेवाण जी रे कईं नी कीनो, खाली थेपड़ियो लेवणे रो हाथ घालियो ने मैं तो खाली हाथ पकड़ियो, हाथ पकड़ते ही खत्म हो गया। मारी छोरी डरन मैं हूँ धके दौड़े। मारे गांव रा लोग तो के मारो नाम हुणियो बूटी तो हाई निकले बारो। कोई राजी नी है मारे माथे, मैं जाणियो मने बधावण ने आई, कोई बधावण ने आयो नी। और कोमड़ो तो ऊंधो हो गयो। उण सोरी ने पूछ्यो, थारे पिताजी है, थू अठे आव, होयो कहूँ बात बता। उण लड़की कह्यो, थे जीवता कीकर हो, मने बताओ, थोरे लारे तो खर्च ही कर दियो। कह्यो, अरे मारे जीवतो रे मारे लारे कीकर कीनो? के खर्च तो जीवतो रे नी कीनो, तो थे गया जणो कीनो। मैं तो जीवतो बैठो हूँ। तो उणे मो कहूँ, लाटे रे मो आदमी रा बे हाडका निकले बे किना। जद आपरी बेटी ने बात करी कि आपे हालो घरे, उठे मनकों रे होमे बात करो, सब बात बता दे, थू डर मती, मैं जीवतो हूँ बेटा, थू धके क्यों भागे? मारो दिन मोन मोड़ आयो, मैं गयो तो तीर्थ करने हो, पण घर ही मने नी ओळखे लोग, कईं करो। हैंग कहे के द्वारका जी जाणो सोने सोने, ने मैं तो सोने सोने गयो, पासो आयो जड़े तो मारो तो काम ही तमाम कर दियो। 6 महीना लगा पासा आवते ही मने। अब बाबे वो भेळा हाथे आ जका बोने कह्यो, रे मने घर बिलतो करो, थे भेळा हालो जणो गांव रा विश्वास करी, नी तो बे मर जाई ने के मने मार दी। तो के भाई हालो भेळा भेळा। अब वे उण गांव रा 12 ही बे जणा जका द्वारका जी हाथे गया बे और उणी छोरी। वह कह्यो कि भाई पहला तो अण लड़की रे हाऊ ने बिले लगा दो, पसे हालां उठे। तो के वो काम पहला कर दो। अब उण लड़की रे हाऊ रो अंतिम संस्कार कियो, पसे गांव रा 40-50 जणा भेळा हो उण गांव रे मो गया। गांव रे मो बैठा बैठा सरसा करे, अरे केड़ो भूत जागो है, मौत आई री, जीवता ही मर जावां, टाबर डर जाई, लुगाइयों डरे। है नु के एक जणे री नजर पड़ी रे, बे 40-50 आदमी आवे ने वस में बाबो भूत उड़ावे। गांव रे कह्यो रे, इत्ता जणा भेळा, या तो बाबो आपरा स्टाफ लेने आया, कोराई भूत ही है, एन का पसे कोई बात रे मो राज है। अब देखो, गांव रा दो चार मिनख बिजोड़न ओळखता, कह्यो रे, तो हैंग मारे ओळखीता जीवता बैठा है, वो भूतों रो स्टाफ तो कोन तो, ए तो जीवता मिनख है। उठे आया, ए गांव रा बोला बोला उबा थर थर धूजे, कह्यो रे बाबो भूत उड़ा थे कठो लेना है? बाबो भूत नी है, थोरे गांव रे मो भरम है। के भरम कीकर? के भरम ही है, बाबो तो भूत होया कोनी, थे हैंग भूत भूत करो। और बाबे रे खा पीन लारे पड़िया। वे कह रे बाबो भूत नी है तो मैं लाटे रे मूं लाश काढ़ी बाबे री बारे। कह्यो बा बाबे री लाश नी, कोई फलाणो फलाणो आदमी हो, गरीब आदमी हो, 2 रुपयो लालच देन रुखाळो कियो लाटे रो। बाबे ने लेन तो मैं द्वारका जी गया परा। पासा आया जड़े 6 महीना लागा, थे तो लारे काम हैंग तमाम कर दियो। बाबो देखे मने बधावण आवे, थे तो बधावण कहूँ आओ, थे तो हैंग डरता दौड़ो। एन बाबो के भाई रे, वो मादलिया पर तो हीरो बनाना आया, कईं तो खादो है, बाकी हड़ गयो वो उठे। लुगायां रा भाता बे उठे रह गया, कई दिन बे खादा। मैं ये दुख रा दिन दोरा घणा तोड़िया, पण थे मारा जीवता रही, ए फूल लेन गंगा जी गया परा, हमें थोरो कहूँ करनो रियो। अब गांव रा मनख असमंजस में पड़ गया, तो मैं भोपो जी लाया, थोने खिलावण लाया, भोपो जी कठे? कह्यो, बे भोपो जी आ लास्ट में घोड़ी सड़ूड़ा को, हाँ, बे भोपो जी आ। तो बे कईं जे तो बे उठे ऊभा रिया न कई पसे मंदिर बनावणो न बोल्या, मैं तो मारे बोल्यो कोन। मैं को मर जाई भोपो जी। बे तो घोड़ी लेन गया आपरे गांव कठे ही नी अठे। कणी कह रे भोपे जी ने हमासार करो, हमासार करणो कहूँ है, अपन जीवता बैठा। भोपो जी जीवता हूँ तो भोपो जी आप डरे, मूड़ो ने भोपो जी कहूँ खिले। अब गांव रो कह्यो बात है छोड़ो, हमें हुई जकी तो हुई, पण मैं तो थोरे लारे खर्च कर दियो। खर्च भाई करियो तो मैं तो थोने खर्च करनो कह्यो कोनी, थे मते हूँ खर्च कर दियो। तो के मते हूँ तो को कीनो, थोरा हाडका लादा। अरे हाडका मारा नी है, बीजे रा हाडका। थे बीजे रा हाडका देख मने गंगा जी बहीर कर दियो, थे आ केड़ी करी। बाबे रा सोरा ने बुलाया, सोरे ने बात बताई, सोरे कह्यो, अरे काम तो मारे टेढ़ो होयो घर में, पण मने घरे जाओ। अरे काला थू आ क्यों बात करे? सूड़ो कोई पासो पैरी जे बूढ़े बारे, थारे पिताजी तो गया परा, किकर पैरूं? कह्यो रे मारा पिताजी जीवता है, को गया नी, थू ओ सूड़ो पासो पैर। आ बात करी, डोकरी मन में राजी हुई रे, मारे पतिदेव जीवता, तो ओ काम होयो किकर? अब पूरो परिवार, पूरा गांव रा हैंग भेळा बैठा, सब पूरी बात बताई। एन गांव रा दो चार मुखिया हा जाणकार, बो आ बात खोली के वाकई में भूत नी वे। अगर भूत, बाबो तो भूत हा कोनी, तो आपे गांव हैंग ऊबा फूंबे पाणी पियो। एन हकीकत भूत परो आयो वे तो आपे कांई करो, मने बताओ। जद कोई जाणकार उण कह्यो, भूत नी वे, भूत है भरम रा। मन रे मों डर वे जणो मिनख डरिया करे, बाकी कोई भूत नी है, ओ सब अंधविश्वास है। अब बाबे ने बधा उणमें घर में लिया, पछे बे डोंगड़ियो जगाई, जागणो राखी, द्वारका जी रा बे सब मान सम्मान कीना, बाबे रा जका लाड कोड हा जका बे हैंग कीना, गांव रा उण दिन बाद में सब पूरे ही हावचेत हो गया। तो दोस्तों, खाया पिया एन राज किया। उम्मीद है आप हैंगो ने आ बात अच्छी लागी वेला। क्यों भूत वेला या नी वेला, इण बात रो तो सा कुण कह सके, लेकिन जितो भूत भरम रो है, इतो भूत बारे नहीं है। जितो मन रे मों डर है, इतो डर बारे नहीं है। हैंगूं पहला मन ने डर लागे, मन मों डर ढूके जणो आपों ने जको ओ भय मावे कोनी, जद है जको कठे जाणो वे जणो हैंगूं पहला डर आवे। दोस्तों, आ बात आप पूरी सुणी वेला और आ बात पूरी सुणी वे तो कमेंट बॉक्स रे माध्यम हूँ आपरी प्रतिक्रिया, आपरी राय जरूर दे दीजो। चैनल माथे पहली बार आयो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, एड़ा ही वीडियो आपरी सेवा रे में हर रोज लेन आया करों। आपरो प्यार, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद एड़ो ही बढ़ाए राखजो। दोस्तों, अपणो एक व्लॉग चैनल है, उण माथे आपरो प्यार आप जरूर दीजो और पाछा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर नई वीडियो हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।